तो भैया हो एक बार फिर से खेसारी भैया एगो नया भोजपुरी सॉन्ग लेके आगल बाड़ा जौन की एकदम गर्दा मचा रहा बा यूट्यूब पे। तो भाई हो बनला वीडियो का अंत तक पूरा बताई भी मैं कि ये मन के काम कैले बा, कब गाना आल बा, कौन कंपनी से आल बा, सारा यही वीडियो में बताई। बने रहिए वीडियो के अंत तक। चला स्टार्ट करते हैं भाई। ये करे पहले हमारे चैनल बड़ा छोटा भाई हो, आप लोगों के सपोर्ट का बहुत जरूरत बा। एक बार हमारे चैनल की सब्सक्राइब कर दी, वीडियो को लाइक कर दी, अगर फेसबुक पे देखा था तो पेज को फॉलो कर दी। अब हम तुम्हें दिखाओ तो खेसारी भैया का नया गाना था भाई। वो गाना का नाम बा जोड़ी बना दी लैला मजनू के। हाँ हाँ भाई ध्यान से सुना कि गाना का नाम बा कि जोड़ी बना दा लैला मजनू के। भैया ये गाना वही खेसारी भैया के आजे लॉन्च भैल बा। 4 घंटा में 3,93,000 व्यूज पहुंच चुकल बा। हाँ ध्यान सुने कि 3,93,000 व्यूज 4 घंटा में पहुंच गल बा। आ खेसारी भैया के साथ अमन फीमेल सिंगर हैं शिल्पी राज, जेकर सुपर हिट सॉन्ग हमेशा मार्केट में आवत रहेला। भाई वो बात कही जाए कि कौने कंपनी से लॉन्च बा, तो सारे गामा हम भोजपुरी म्यूजिक चैनल से ई गाना लॉन्च भाई हो ये समय ई गाना एकदम ने यूट्यूब सेक्शन में एकदम तहलका मचाए बा। भाई थोड़ा एक कहानी के बारे में आपके हम बताओ थिला। एक कहानी यह बा कि खेसारी लाल और शिल्पी राज दोनों जने भगवान जी से विनती करत हुआ, प्रे करत हुए कि भगवान हमनी के जो प्यार बा के हमेशा के लिए सफल बना दी। कहे जी भाई वो प्यार करे वाला केहू होखे, लेकिन सबके जमाना से बहुत ज्यादा डर होखेला। जब भी प्यार कैले हवा जे वीडियो देखत बा, अगर वो प्यार कैले बा तो कि जमाना से लोग लाख से बहुत डर होला कि भाई हो हमनी के प्यार सक्सेस हुई कि ना हुई। तो यही डर के लेके खेसारी भैया और शिल्पी राज जी भगवान से प्रे करत हो, प्रार्थना करत हो कि हमनी के प्यार ऐसा सक्सेस बनावा कि जैसे लैला और मजनू के प्यार रहा। भाई हो ये गाना एकदम 4 घंटा में अभी तो आल बा, भाई ट्रेंडिंग में तो ना गल बा, लेकिन भाई वो गाना हम सुननी बवाल पे बवाल बा। भाई वो एक शूटिंग भी बहुत बढ़िया तरीके से बड़े पैमाने पे कैल बा। म्यूजिक तो भाई वाह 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 क्या बात है भाई। चला थिला मिला दिला अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव।